दिन बाजारा के आवत 2026 दिन बाजारा के आवत 2026 25 के उजड़ जाए दो में दिसंबर गुजार जाएगा। अपने आप के बना तड़ा शहरीबाज ए सरऊ अपने आप के बना तड़ा शहरीबाज हम ना जानत रही कि 26 के आवते 25 पर तू थूके ल रात भर राजा कमर धके सुतेला। जेकर भइल लेके शादी बियाह जेकर भइल लेके शादी बियाह उ कमर के सुक्का जनी है। जेकर भइल लेके शादी बियाह उ कमर के सुक्का जनी है। जाड़ा में लाडू हवा का करी